तो भैया ई वीडियो देखला के बाद नु पावर स्टार के विरोधी लोग के दिमाग में हैजा हो जाई, दिमाग दर्द करे लगी, फेल तो होइए गइल बा और पूरा दिमाग हैंग हो जाई। आइए देखते हैं, मजा आएगा। ऐसन कोनो इवेंट होको और हमार धुरंधर भैया आग ना उगलस ऐसन तो होइए नहीं के सकत। तो कालो के आग उगलले बड़न जौन की हमरा धुरंधर भैया के हई पूरा एकदम हाइप क के वीडियो बनावत रसन। तो ओकनी के बारे में वीडियो बनावल जाई बाद में, लेकिन अभी रउरा लोग के बता दी कि एगो एकदम कमाल के जोड़ी आ बहुत ही पुराना जोड़ी जौन बा पावर स्टार के साथे वापस होखे वाला बा। और ये जोड़ी के देखला के बाद और सुनला के बाद नु एकदम माने विरोधी लोग के दिमाग अब फाट जाए वाला बा काहे कि पावर स्टार पवन सिंह और कल्पना पटवारी के आवाज में एगो गाना आवता जौना में रोशन सिंह विश्वास के लिरिक्स बा भैया, रोशन सिंह विश्वास के लिरिक्स। और बतावल जाता कि कोनो हिंदी गाना के रीमेक हो कहे से कि टिप्स भोजपुरी, मतलब कि एगो हिंदी में एकदम अपना स्तंभ जमाए हुए चैनल से जो है ये गाना आ रहा है कल्पना पटवारी और पावर स्टार पवन सिंह। साथ में अगर म्यूजिक के बात कल जाए तो ऑल टाइम फेवरेट प्रियांशु सिंह और ये रोशन सिंह विश्वास के लिरिक्स। तो भैया रेडी रहलो, सब लोग के मन में एक एक गो सवाल रहा कि पावर स्टार कब आवता, पावर स्टार के गाना जोन बा उ कब आवता। तो भैया एकदम सबर रख, तनी ऐसा लेट भइल बा लेकिन एकदम परफेक्ट एंट्री हुई या धासु एंट्री हुई। आ एंट्री देख के एकदम डगमगा जाइलो सबके। कहे से कि भैया पुराना जोड़ी वापस आवता। अब शेड्यूल तो नहीं ऐसा गड़बड़ा गइल बा, लेकिन सुने में इतना आइल कि 4 गो गाना जौन बा वो रिलीज करे वाला बा पावर स्टार पवन सिंह। ओकरा बाद होई बोल बम हर हर महादेव, ठीक है। तो 4 गो गाना जौन बा एकदम धमाल मचावे वाला बा। यही मतलब कि महीना में बैक टू बैक जौन गाना बा उ आप लोगों के सुने के मिली। लेकिन टिप्स वाला जौन गाना बा उ एकदम माने कंफर्म हो गइल बा, कल्पना पटवारी और पावर स्टार पवन सिंह। आई में एक जना बाड़ी आकांक्षा, ठीक बा, आकांक्षा पूरा नाम हमरा पता नहीं है, आकांक्षा। एगो नया एक्ट्रेस बाड़ी जौना के हम तस्वीर आप लोगों के लगा देम यहाँ पे देख ली, ठीक बा। तो ये वीडियो गाना में नजर आवे वाला बाड़ी, कमाल धमाल के वीडियो गाना शूट कर लिहल गइल बा। जल्द ही एक पोस्ट प्रोडक्शन के काम चलता है, जल्द ही जौन बा टिप्स भोजपुरी से ही गाना आई। आ गाना के देखला के बाद भैया लो हिल जाइलो, ठीक बा। अब बाकी जौन बा हमार धुरंधर भैया आग उगलले बड़ा ना उनकर हई एथिया करत रसन, वीडियो बनावत रसन, बड़ा एथी बतियावत रसन। ओकनी के बारे में जल्द वीडियो आई। आप लोग को वीडियो देख के एकदम मजा आ जाई, कहे से कि एकदम भरपूर जौन बा नु एक जना के हम सिखावे वाला बनी, एक जना के अबे वीडियो देखनी है, ठीक बा, भरपूर सिखावे वाला बनी। तो दबा के वीडियो को लाइक करी या सपोर्ट करी, काहे एकदम बवाल वीडियो आवे वाला बा। सब्सक्राइब करके बेल आइकन के जरूर दबा लेम, कहे से कि अबे आजे वो वीडियो आवे वाला बा। मिल जानी अगला वीडियो में।